उन करो जोड़ीदार खेसारी भाई एगो दिन रहे कि 3000 में 2 गोला हमनी से गावत रहलन। सुभाष शर्मा के दुकान पर रहत रहलन। आज उनकर साटा हो गइल बा 10 लाख। आया आते आते जाना तनी कौन गीत गई है 10 लाख जे ले ले बा वो आते आते इहे गाई कि काका हमरा ये ठीक चाय जदी पियब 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 ए बड़का बाबू हमरा ये ठीक चाय जदी पियब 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 तय संतोष भाई 100 साल जियब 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 जियब। ई गीत आयल है बताब। अब मोदी जी मार अरबों रुपये के दुकान खोला बता दवाई के आ एगो जने मोतिहारी के लड़का गा दिलस कि एथी के चाय पीब माने ढोढ़ी के चाय पीब तो दादा 100 साल जीब आ तले ओकरा दादा के कैंसर भर है महावीर कैंसर में वही दिन देखनी छटपटात रहे कनी कहाल बने ब्याह जिया तो दादा के कैंसर हो गइल बा कहनी कि दवाई तो जब रही ले घूमता रहे वही दवाइया में से निकाल के पहले दे पर यूज कर लो कि दादा मुँह थब के जियत हब तो हमारा कमाई बनावे के होखे तो का बनई हो भिखारी जैसन बाबा महेंद्र।